मुझे आसी पोलसा ब्लॉक निमिना ग्राम को जो ग्राम चली महाभारत नाटक प्रस्तुति तो मो गहन अच्छा यही नाटक को निर्देशना देउथिबा निर्देशक सर सर स्वागत मु जने कलाकार यूट्यूब चैनल आउ फेसबुक पेज को सर आपण परिचय मोरी परिचय होची ऋषिकेश साहू मोर ग्राम होची बेलपड़ा सुरंगी बेलपड़ा आउ मु एही ग्राम रे प्रथम रे हमर पूर्वतन सार पंचानन महांती नाटक को परिचालित करुथले वर्तमान से ग्रामर आमर मैनेजर सार आउ अधिकारी सार पूर्वतन मैनेजर सार समस्ते मते फोन करी कहले आगे आम गोटे ग्राम महाभारत नाटक गोटे परिवेषण करने को चाहूँ आपण आसबे कि तेणुक आसिकी योगदान देइछि से महाभारत नाटक माने महान नाटक जोड़ा कि महान ग्रंथ तो यही नाटक को परिवेषण करवा आपण पक्षी चैलेंज हो पारे सर हाँ चैलेंज तो होउछंदी किंतु मु तो जहाँ शिक्षादान पर माने शिक्षागत करिछि मो गुरुंकर तरफ जहाँ जानी ताहा करुछि आउ जे कौनसी वयस्क लोक मते भी पचारती किछि तार इतिहास को नहीं तो मु भी कहूँ जे सार मु किसी जानी छोट कलाकार आउ सेते पुराण भविष्य मते किछि सेते जणा नाही जहाँ मु जानिबारे जहाँ जानी ताहा शिक्षादान प्रदान करुछि आजिर आधुनिक जुगर युवक भाई माने बा आधुनिक जुगर पीढ़ी जो अच्छा आम युव भाई मैंने से माने जो पौराणिक नाटक को ग्रहण करेंगे सर कहीं से बर्तमान आधुनिक जुगरे आधुनिक नाटक को बा सामाजिक नाटक को बहुत ग्रहण कर तो आपड़ जो प्रयास कर निमिना ग्राम निमिना ग्रामवासी मैंने जो प्रयास कर महाभारत नाटक परिवेषण करने यह केते दूर ग्रहण करेंगे आज युवपीढ़ी मैंने आजिकार नाटक तो सबू युवक पिला मानकु नहीं हुए किंतु आमर गंजाम रे आमर यूनियन मध्य जना दिगला जे बहुत किछि अपसंस्कृति नाटक हुए दंडरे हुए एमती आमर यात्रा नाटक भी हुए तेणुक आमर सम्मिलन जे कि आमर सार माने सब गठित होई आमे गोटे यूनियन मीटिंग रखिलु आउ से नाटक ग्राम अंचल जहाँ युवक पिला मानकर कथा को लेकिन बहुत किछि विशृंखला होची आउ अपसंस्कृति भी करुछंदी जो नाटकटा गोटे 16 घंटा कि 15 घंटा कि 17 घंटा जहाँ खेलिया कथा से नाटक विशृंखला को ये अपसंस्कृति करी डांस फांस करी केते प्रकार कौन किसी करी से माने 18 घंटा को 22 घंटा बाद्य नाच तो एमती 40 घंटा 48 घंटा कर दूसरी तेणुक यही जो मीटिंग रखाई आमर निष्पत्ति नहीं सार माने आमर पिंटू सार आउ एबे आमर हाँ आमर तांकर नूतन पेसेंट रखाई हेले तेणुक तांकर कथा को किए गुरुत्व देले नहीं तेणुक एबे नाटक होइछि 2-3 जगह बाद नाच विशृंखला तो ये जो निमिना ग्राम में आप जो महाभारत नाटक परिवेषण करेंगे आगामी दिन में तो ये महाभारत नाटक आम समाज में कौन शिक्षा दूची शिक्षार अर्थ होची एथिरे तो आमर जहाँ किछि भगवानंकर रही श्रीकृष्णंकर आउ एथिरे किछि भाई भगारी भाई मानंकर जो विशृंखला नहीं कि जो सृष्टि होइछि महाभारत आउ जो प्रथम रे दुर्योधन कहिछन जे मोर माने किए भाई नहीं मु जहाँ शिक्षागत पाइछि मात्र जड़े मोर भाई एमाने कौन से मोर भाई नांदी तेणुक से कही जे मो मोर आंके कि कौन भाई जे कि पंडु राजांकर अंशर किछि ग्रहण करिछन्दी कि एमाने तेणुक मु एमानंकु मोर पितांकर अर्जित संपत्ति मु काहाको भाग देबी नहीं एपरी नाटक रे तो निमिना ग्राम युवक भाई मैंने हो बा जो मौसा अच्छा आमर जो वयोज्येष्ठ व्यक्ति मैंने अच्छे निमिना ग्राम भद्र व्यक्ति मैंने अच्छा से मैंने केते दूर आपन को सहयोग कर नाटक प्रस्तुत करने क्षेत्र में वर्तमान ये ग्राम रे मु आसिला दिन ठू जेपरिक मो उपर किछि किए गोटे कथा भी कही ना एमती अच्छा ना किए को प्रकार लोक थाए किए गोटे आसिक विशृंखला भाव में गोटे मन खराब कर
ସେମିତି କିଛି ନାହିଁ। ମୋତେ ବି ଯେତିକି ଭକ୍ତି ରଖିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଏ ଗ୍ରାମରେ ସମସ୍ତେ ମୋତେ ସମ୍ମାନିତ ଉପରେ ରଖିଛନ୍ତି। ଆଉ ମୋର କିଛି ବି ହୁଏ ତ ତାଙ୍କେ ସମସ୍ତେ ଆସିକି ଜମା ହୁଅନ୍ତି ଆଉ ବହୁତ ମୋତେ ସମ୍ମାନ ଦେଉଛନ୍ତି ଗ୍ରାମ। ମହାଭାରତ ନାଟକର କେଉଁ ଭାଗଟି ଆପଣ ଏଇ ନିମିନା ଗ୍ରାମରେ ପରିବେଷଣ କରୁଛନ୍ତି? ଆଜ୍ଞା, ଆମର ତ ଗଞ୍ଜାମ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ଯେମିତି ଚାଲିଛି ଯେ କି ଝିମାଣିରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ମହାଭାରତ, ଜାନୁଭଗ୍ନରେ ହୋଇଛି ସମାପ୍ତ। ହେଲେ ଆମର ଏଇ ମହାଭାରତରେ ଆମେ କିଛି ଅଂଶ ଦେଖିବା ପାଇଁ ବହୁତ କିଛି ଏଥି ଭିତରେ ଅଛି। ଏ ଭାରତର ଖଣ୍ଡ ମୁଁ କହିପାରିବିନି ଆଜ୍ଞା, କାହିଁକି ନା କିଏ କେଉଁ ଭାଗରୁ ବାହାର କରିକି କିଏ କେଉଁ ଭାଗର ଜିନିଷ ଗୁଡ଼ାକ ରଖିଥାନ୍ତି। ତେଣୁକରି ପଶା ଖେଳ ହେଉ କିମ୍ବା ଶୁଣନ୍ତୁ, ଆମର ଦ୍ରୌପଦୀ ବସ୍ତ୍ର କରି ପଥର ଗୃହରୁ ଆରମ୍ଭ କରି ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଶିକ୍ଷାଦାନ ଚାଲିଛି କର୍ଣ୍ଣବଧ ଯାଏଁ। ଆଉ ଗ୍ରାମରେ ମଧ୍ୟ ଆମେ ପରିବେଷଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛେ, ଯାହା କିଛି ଆମେ ବହି ସମାପ୍ତ କରି କର୍ଣ୍ଣବଧ ଯାଏଁ ସମାପ୍ତ କରିକି ଲୋକମାନଙ୍କୁ ଆଦର୍ଶ କରିବୁ ବୋଲି। ସାର୍ଙ୍କର ଅନୁଭୂତି କହିଲେ ସେ ନିମିନା ଗ୍ରାମ ନାଟ୍ୟ ପରିବେଷଣ କରିବା ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦେଶନ ଦେଉଛନ୍ତି। ତ ଏବେ ଆମେ ସାର୍ଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବା ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଡାଇଲଗ୍ ଶୁଣେଇବେ। ସାର୍ ଗୋଟିଏ ମହାଭାରତ ନାଟକ ଡାଇଲଗ୍ ଶୁଣନ୍ତୁ ସାର୍, ଆମ ଦର୍ଶକମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟିଏ ଛୋଟିଆ ଡାଇଲଗ୍। ଦର୍ଶକମାନଙ୍କ ପାଇଁ ମହାଭାରତର ଡାଇଲଗ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଏ ଯେଉଁ ବହି, ଏ ଯେଉଁ ନାଟକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଡାଇଲଗ୍ ଏ ହେଉଛି ବୁର୍ଝୁରୀ ସାର୍ଙ୍କର, ମହାନ୍ତି ସାର୍ଙ୍କର ବହି, ବିଜୟ ମହାନ୍ତିଙ୍କର ବହି। ଏ ବହିର ବିଷୟବସ୍ତୁ ମୁଁ କିଛି ଜାଣିନଥିଲି, ଯାହା ଖାଲି ମୁଁ ବହିକୁ ଦେଖି ନାଟକ ଶିକ୍ଷାଦାନ ଦିଏ। ଆଉ ଏହିପରି ଆମେ ମାନେ ଆମର ସେପଟେ ମାନେ ଧରିନିଅ ଆମର ଦିଗପହଣ୍ଡି ବ୍ରହ୍ମପୁର ସେ ଅଞ୍ଚଳରେ ଯାହା ଶିକ୍ଷାଦାନ ଦିଏ ଆମର ବହି ପରିଚାଳିତ କରୁ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ଗୋଟେ ଡାଇଲଗ୍ ସେ କହିଛନ୍ତି, ମୁଁ ମହାମାନି ମାନଗୋବିନ୍ଦ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଧରାବକ୍ଷେ ଚାଲିଲେ ଯାହାର ପାଦରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପଦ୍ମ ଫୁଟଇ ଯାହାରି ପାଦରେ ସେ ପୁଣି କାହାକୁ ଭୟ କରିବ। ଯାହାର ଭାଇ ବୀର ଚୂଡ଼ାମଣି ଦୁଃଶାସନ, ଯେ କି ଅଙ୍ଗରକ୍ଷୀ ବୀର ମହାମାନି ଅଙ୍ଗବତୀ କର୍ଣ୍ଣ, ଭୀଷ୍ମ ଦ୍ରୋଣ ଶଲ୍ୟ ଏହିପରି ସପ୍ତରଥୀ ଯାହାର ଅଙ୍ଗରକ୍ଷୀ ସେ ପୁଣି କାହାକୁ ନ କରେ ଖାତର। ଏହିପରି ଡାଇଲଗ୍ ଆମର ସେ ବହିରେ ଅଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ବହିର ଡାଇଲଗ୍ ମୁଁ ସେତେ କିଛି ଯାହା ବହି ଦେଖିକି ପ୍ରମ୍ପ୍ଟ କରିକି ପିଲାମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦିଅନ୍ତି। ଧନ୍ୟବାଦ ସାର୍, ଆପଣ ଆସିଲେ ଆମର ଏଇ ସପ୍ତରଙ୍ଗ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଏବଂ ଏହି ସପ୍ତରଙ୍ଗ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ବହୁତ ରଙ୍ଗୀନ କଲେ। ବନ୍ଧୁ, ଏଇ ଥିଲା ମୁଁ ଜଣେ କଳାକାର ସପ୍ତରଙ୍ଗ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଗୋଟିଏ ନୂତନ ଅଧ୍ୟାୟ। ଏହି ଅଧ୍ୟାୟର ଆଜିର ଅତିଥି ଥିଲେ ହୃଷିକେଶ ସାର୍, ଯିଏକି ନିମିନା ଗ୍ରାମରେ ମହାଭାରତ ନାଟକ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସେ ବହୁତ କିଛି ଆପଣମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେଲେ, ଯେଉଁଟାକି ଆଜିର ଆଧୁନିକ ଯୁଗରେ ଯୁବପିଢ଼ିମାନେ ଆଧୁନିକ ନାଟକ ପ୍ରତି ଯେଉଁ ଆଗ୍ରହ ହେଉଛନ୍ତି ସେଥିରୁ ଆସି ପୌରାଣିକ ନାଟକ ପ୍ରତି କେମିତି ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରିବେ ସେହି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଉତ୍ସାହିତ କଲେ ହୃଷିକେଶ ସାର୍। ଯଦି ଏହି ଏପିସୋଡ଼ଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ ମୁଁ ଜଣେ କଳାକାର ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ମା ସିଂହାସନୀ, ଜୟ କଳା।